पुष्पा बेटी, पुष्पा, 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 ओ पुष्पा। बुआ, बुआ, का हो गया? हमरा सांस लेवे में बहुत तकलीफ होता बेटी। हमरा ऐसा लगा था हमारा जीवन बेटा पूरा हो गई बा। ऐसा मत बोला बुआ, तारा सिवा हमार दुनिया में केहू नहीं के। तोरा आंचल से हम अपन सुख दुख के आंसू पोछे नहीं। आज तक हम अपना माई के सूरत देख ले नहीं की, और ना ही बाबूजी हमरा जैसा ना भागन के सूरत देखल चाहले। ना बेटी, अभागिन तू ना हो बा जे तहार सूरत देखे के ना चाहेला। आज तो हाथ सूरत देखे के ना चाहेला, लेकिन एक दिन ऐसा ना आई कि वो तो हर सूरत देखे खातिर तड़पे तड़पे बेटा। ना बुआ, बुआ सब ठीक हो जाए बुआ। भगवान तोरा के खुश रखस बेटा, खुश रखस। ना बुआ, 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 इना, बुआ, इना हो सकता। लोग दिया रोशनी खाती जलावेला, लेकिन हमार दिया से तो जिनकी में अंधेरा हो गई। इना हो सकेला बुआ, इना हो सकेला बाबूजी, बाबूजी। ए छोटू, बाबूजी के कतो दिखने वाला का? हाँ भैया, ओजा खेत में काम करत तारन। अच्छा ठीक बा, ठीक बा। अरे बाबूजी, बाबूजी हाई देखा का भइल? ए बाबूजी, ए बाबूजी। अरे इसे छोड़ी बाबूजी। अरे बाबूजी, बड़ी खुशखबरी के बाद बा बाबूजी। अरे हाँ बाबूजी। अरे रुको, आराम से, आराम से, आराम से। बाबूजी अपना आशीर्वाद दी हमरा के। अरे आज बड़ा खुश नजर आवत, थोड़ा का बात बा बताओ। बाबूजी फौज में हमार नौकरी पक्की हो गई बा। अरे ये तो बड़ी खुशी की बात बा, बहुत खुशी की बात बा। हे भगवान, हे भगवान, हमरा बाबू पे आपन ऐसे ही आशीर्वाद बनौले रखो। जय हो बाबूजी, प्रभु। लेकिन हमरा के आजे निकले के पड़ी। अच्छा ठीक बा, घरे माई की बतौला की ना? ना बाबूजी, हम पहले ही नहीं है। हम सोचे नहीं कि पहले रउआ के बता दे, ओकरे बाद घरे जाके माई के बता दे। अच्छा ठीक बा जा, लेकिन अपन ध्यान रखियो, कोनो सामान भूले के ना चाहिए, सारा सामान लेके जाइए। अरे ठीक बा बाबूजी, बस आप अपन आशीर्वाद दी। खुश रहो बच्चा, अपन ध्यान रखियो। बाय बाबूजी। बाय बाय। हे भगवान। अरे महारानी, अरे महारानी सुना था? हाय मुए वाला मुँह गईल, आ तू एजा बैठ के गंगा जमुना बहावत आरू। घर के काम धाम होई के नहीं? और एगो बात सुना, हाय अपन मनहूस चेहरा लेके अगर उनका सामने गईलू ना तो हमरा से बुरा ना केहू ना होई। धक्का मार के घर से बाहर निकाल दे, बुझाई? अब जो यहाँ से काम धाम करे के नहीं खेल। हैप्पी वैलेंटाइन डे। का भइल, आज वैलेंटाइन डे है, हमार गुलाब तारा के पसंद ना आयल का? एक्सक्यूज मी। गुलाब देवे वाला के थोबड़ा पसंद ना आइल हुई।
थोबड़ा पसंद ना आइल का? देख तो शक्ल तो हीरो जैसन बा, लेकिन एजा हीरो पंथी करे के जरूरत नहीं खे। चुपचाप शराफत से निकल चल। ऐसे ना मानी, मारे करा करे। तू ज्यादा हीरो मत बन, इवा तोर हीरो पंथी ना चली। चुपचाप आराम से निकल जो। जब भी हमरा जीवन में ऐसा कंडीशन आवेला तो हमरा मन से एक एक आवाज निकलेला, शराफत गइल लेवे। हैप्पी वैलेंटाइंस डे। हैप्पी वैलेंटाइन डे। अरे रे रे, ये तो हर कुर्सी ना हा, बर्तन हा, बुझला? चलो उठा। हमरो पता बा कि बर्तन ह, लेकिन फिलहाल ये हमार सिंहासन बा। का बात बा, बड़ा खुश नजर आओ तारा। अच्छा पुष्पा, एगो बात पूछी? हाँ पूछा। ई प्यार का होला? हाँ? अरे पागल, तू तो एगो अंधा से ऐसन पूछ रहल बाड़ा कि गुलाब के रंग का होला। अरे पागल, तू जौन हमरा के दे रहल बाड़ा उहे प्यार है। वाह पुष्पा वाह, बहन होके ना तो तारा जैसन। ये बात पर ना तारा के सल्यूट करे के दिल करत। हट पागल, हटा ना तो फेंक के मारा। फोन क्या ना कहलू तू? अरे तो कैसे करती, घरे मामा रहलन। हो तेरे की मामा से इतना डराए करो जरूरत बा का? मामा देख ली तो बवाल हो जाए। अरे देख ले मामा, तो मामा के देख ले। अरे लेकिन ये क्या होता? अंदर चल, चल अंदर। अरे चले आप। ते फिर आ गई ले, मना कैले रहनी ना। अरे पैर पकड़ रहल बानी। अंधरा के ये हमार पैर हो कि हाथ हरे? का बात कर रहल बानी सर? देखे में तो पैरनु लागत बा। तेरा पैर लगता। अरे ना, हम आज तकले कौनो नेता मंत्री के पैर नहीं पकड़ ले। राउर पकड़ रहल बानी। काहे खातिर पकड़ता रे? अपना भांजी के हाथ हमारा हाथ में दे दी ना सर। अच्छा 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 अच्छा, भांजी के हाथ हाँ तारा हाथ में दे दी। हाँ भगवान तो तारा दूगो हाथ देले बड़े। हाँ तो भांजी के हाथ काय खातिर मांगता रे? सुन, तू जो दिमाग लगौले बड़े नु वो सब चली ना। हम अपनी भगनी के हाथ तो छोड़, कानी उंगली भी तहरा ना दे। चल भाग यहाँ से, चल भाग। इतना जुलुम मत करी सर, हम आपके ढेर सारा दुआ देब। दुआ? हाँ दुआ लेके हम का तहरा दुआ के अचार डालब रे? अच्छा एक बात बताओ, हाँ तहरा लगे बा का रे कि हम अपन भगनी के हाथ तोहरा हाथ में दे दी? हमरा लगे तकिया बा, चारपाई बा, चाइना के मोबाइल बा। रउओ के भी तो कुछ अरमान होखी नो हमरा देवे खातिर। हमार मतलब भांजी के देवे खातिर। बाटे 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 नु। अरमान बाटे, बहुत सारा अरमान बाटे। हाँ दिखाओ तनी, ए जेरो हमारा अरमान बाकी हम तो चप्पल से मार के। मैना कहाँ गई रे? चरपाई या मोबाइल लेके आइल बड़ा हमर भगनी के हाथ मांगे खातिर। हेलो, ए जी कहाँ बानी? जल्दी चली ना, देर होता। ठीक बा ठीक बा,
ठीक बा, हम फैक्ट्री पहुंचा तानी, तू लोग अपन काम करो, बस हम पहुंचिए जाए। अच्छा, कोनो समस्या तो नहीं ख्याल बानू? ठीक बा, पहुंचा तानी। चल। कहा इतना लेट हो माँ? गई? चली। हाँ, कहीं जाता रुका? हाँ बेटा। कहाँ? उ कहा ना एगो अनाथ आश्रम में बुलावल गइल बा भाषण देवे खातिर। भाषण देवे के बाद? अरे हाँ, वो अनाथ बच्चे सबके ना हाँ? तनी ममता से बोल दे तो खुश हो जाले सब। लेकिन माँ, अगर अनाथ आश्रम में भाषण देवे से इतना खुशी मिलेला तो अनाथ आश्रम के लगे का जरूरत बा? ये घर भी तो एगो अनाथ आश्रम ही बा, और एजा दू गो अनाथ बच्चा पल रहल बड़े सन। का बकवास कर रहल बड़ा? हम बकवास नहीं कर, हकीकत बताओ तनी। हो सकत रुआ खातिर बकवास होखे। अमर! पापा ज्यादा चिल्लाई मत, पैसा निकाली। पैसा? अभी काले तो पैसा देनी है नु। वो तो खत्म हो गए। कहवा खत्म हो गए? कोनो हिसाब किताब बा? पापा, हिसाब किताब मिडिल क्लास फैमिली और गरीब के लेके देवेला, हमरा जिसन अमीर ज्यादा थोड़ी ना। चलिए पैसा निकाली। दे दी ना, रवा भी ना। लागत हमने के 10-20 गो लइका बा, इहे ना हमारे गो बा। अरे पापा, पैसा गिनती करके हमरा के शर्मिंदा मत करी। इधर ही देख लो। चाय दी, चले देर हो रहल बा। कल रक्षाबंधन हटे ना, तेरा जौन भी खरीदे कोई खरीद लिया। अमर, तोहरा हमरा खातिर माई बाबूजी से ऐसा व्यवहार ना करे के चाहिए। तोहरा पता बा तोहरा ऐसा व्यवहार से माई बाबूजी के कितना दुख तकलीफ पहुंचत हुई। तकलीफ पहुंचेला ऊ लोग के? अरे तकलीफ हमरा होला जब हम तरह के खुद के बाप के सामने ना ये पर्दा डालत देखे नहीं। अरे हम देखले बनी तेरा आंख में ही आंसू, वो लोग ना। अमर, का कसूर बा तहार? तारी कसूर बा कि तू घर के बेटी बारू? कि तारी कसूर बा कि तार पैदा होते ही तार माई मर गई? कि तारी कसूर बा कि तार खुद के अपन बाप और सौतेली माई के जुल्म के अपन मुकद्दर मान ले बारू? ना पुष्पा ना, इतना सहनशील मत बनो। अरे तू घर के बेटी हो, नौकरानी ना। हाँ, बेटी बनी, और बेटी के नाम ही सहनशीलता होखेला। अमर, हम ही तो नहीं जानत कि हमारा नसीब में का लिखल बा, लेकिन तोहरा ऐसा व्यवहार ना करे के चाहिए। आखिर वो हमनी के माई बाबूजी बाड़े। आज तो मैना के दर्शन पाके ही जाए, और ऊपर से उनके मामा के भी देख ले। अरे द्वार पालो, कन्हैया से कह दो, घर पे सुदामा गरीब आ गया है। तोरे के मना कहले रहनी ना यहाँ ना आवे के, काहे आली बाड़े? चल जो यहाँ से, मामा देखे तो बवाल हो जाई। अरे हम तो हरे कंस मामा के भी देख ले, बुलावा तो सही। तू चल जैसे। कंस मामा केकरा कहले हबा? हमरा तारा के? हमरा के? हाँ, हम कंस बनी? हाँ, कंस बन के दिखाई? हाँ। हमार काहे के मतलब उ नहीं खे तो हमार काहे के मतलब ई बा कि रघुआ कृष्ण जी बानी। हाँ। और हम सुदामा। अच्छा अच्छा। और कृष्ण जी तो हर जगह बाड़े, तहरा में बाड़े, हमरा में बाड़े, तहरा भगनी में भी बाड़े। हमार भगनी में भी कृष्णा भगवान बाड़े। हाँ, त तहरा अनुसार तू सुदामा बाड़े। हाँ, हम कृष्ण भगवान बनी। त सुदामा जी तो भीख मांगत रहले ना? मांगत रहले। कन्हैया जी भीख देवत रहले। देखो तनी तहरा खातिर कतना निकलता। ओ हाथ लाओ, हाथ लाओ, हाथ लाओ। ई रहल सुदामा के कृष्णा भगवान 10 रुपया भीख में दे दिले। पकड़ और निकल। निकल। खाली 10 रुपया? तका करी, पूरा जायदाद तोहरा नाम लिख दी ना, अपना भगिनी के हाथ हमरा हाथ में दे दी। अब बाकी जायदाद तो तब हमरा न हो जाई। अच्छा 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 अच्छा, सब जायदाद तोहरे हो जाई। हाँ। एगो बात बताओ। बताई। तू जब आवे ले ई पीला रंग के छिटदार कुर्ता पहने ले, ब्लू रंग के पैंट पहने ले, और कोनो कपड़ा नहीं? अरे ये हमार फेवरेट बानू। अच्छा अच्छा। पहन के आवे नी, एकरा के रोजे पहने तानी। अच्छा अच्छा, रोजे? हाँ। और रोजे धोवत रहे ले?
डेली धोइला। डेली धोए जी, जी। अच्छा अच्छा, धुलाई के नाम से कुछ हमरा के याद आ गइल बा। एक काम कर, तहनी आपस में बात कर, हनु ठीक बा नु? हम आवत तानी, ठीक बा? ठीक बा। रुक बतियाओ, आवत तानी। बढ़िया मामा हुआ। मामा कोनो प्लान कैले बाड़े का? अरे कुछ ना, तू एजा से जो अरे कोनो प्लान बात बतावा ना। अरे प्लान के अरे यहाँ मामा, अरे सुझा देला मामा। सुदामा के औलाद है ने आओ। तारा के हम कितना मना कैनी कि लफंदर टाइप लड़का एजा ना चाही, और तू ही घुरी घुरी बहरा काहे आ जालू? समझ में नहीं के आवत कि केकरा से प्यार कइल जाला। औकात बा एकर कुछ हैं? एक जोड़ी कपड़ा बा ओकरा लगे। ठीक बा, अब हम वो भिखारी के बुलाइब फोन करके, ओकरा औकात दिखावत तनी। चल जाओ अंदर। सुदामा के औलाद, अब देखता रहा हम का करतनी। अरे पूरा किताब बिखेर के रख देले भाई। अच्छा पुष्पा, सब रेडी बा ना? बिल्कुल रेडी बा। हाँ तो तू फिर? ही रेडी नहीं खा। अरे हम बहुत पहले से रेडी बानी। चलो चलो फटाफट राखी बांध। फटाफट राखी बांधी काहे? तोरा केहू से मिले जाए के बता। हाँ ना ना, हमरा केहू से मिले जाए के नहीं, बस तू जल्दी राखी बांध। राखी बांधी? अच्छा ई के बाड़ी? हाँ? ई के बाड़ी बतावा। आ गइल ना असलियत सामने। अच्छा ये बतावा, तू हमसे कब मिला होता रहा? पुष्पा अभी ना प्यार की गाड़ी धीरे धीरे पटरी पर आवता। जैसे एकदम पूरा प्लेटफॉर्म पर आ जाए ना, वही दिन तरह के एकदम सामने पेश करब। अच्छा बाबा, ठीक बा, चलो बैठा राखी हाँ। बंधवाओ। आगे हाथ करा। अमर, ई का कर रहल बा? तू जाना था ना बेटा, ये भगन का छाया जेकरा पर भी पड़ जाला ना, ओकर सत्यानाश हो जाला। माँ, और तू एजा बैठ के का करत आइस रे? तू जेबे कि हम दे तो रह के तू झापन। तू का कर रहल बारू? हमार बहन पर हाथ उठाओ तरू। अमर तू देख, हम तोहर माई है बेटा, हम जौन करतानी तोहर भलाई खातिर करतानी। ई अगर आज राखी बांध देत ना तोहर हाथ में तो अनर्थ हो जाइत बाबू। तू चल निकल यहाँ से। अरे अनर्थ ही नहीं के करत, अनर्थ तो तू करत तरू। अरे हमरा बहन पर हाथ उठाओ तरू। राखी एगो बहन के अपना भाई खातिर आशीर्वाद होला, एगो रक्षा कवच होला। माँ, और अगर तारा ना ये भाई बहन के प्यार मंजूर नहीं के तो तू एजा से जा सकत तारू। अमर, तू इस सौतेली बहन खातिर अपन माई से ऐसन बात करता रहा? ये तो तार दिक्कत बा। ऐसा तू सोचेलू, अगर तू पुष्पा के अपन खुद के बेटी समझ ले रहतू ना, तो आज ही दिन ना आई। अमर बस माँ, एजा से जा तू। हाँ। हाय ला पुष्पा, हमरा के राखी बांधा। अमर भाई, मैं ठीक कहत है। हमरा जैसन अभागन बहन के राखी बनला ना बनला से का फर्क पड़े के बा? भाई बहन के प्यार था इस धागा से भी कहीं ज्यादा बढ़ के बा। वाह पुष्पा वाह, आखिर तू आज हमरा के एहसास दिला ही दिलू कि हम तार सगारा सौतेला भाई है। ना अमर भाई, फिर कबो ऐसन बात मत कहिया। अब बैठ बैठ।
अच्छा बताओ तारा का चाहिए? पागल, हमरा तोहरा जैसन भाई मिल गए, हमके सब कुछ मिल गए। वाह पुष्पा वाह, आज फिर ना तारा के सैल्यूट करे के दिल करा था। हट पागल। टाटा बाय बाय। अमर के एक्सीडेंट हो गई। हम आवता नहीं। माई का भइल अमर के? का भइल? कौन तोहरा वजह से भइल बा? मनहूस कही के कौन तोहरा वजह से भइल बा? हमरो के ले चला, हम अमर के देखल चाहत। माई हट जा करम जी। बड़ा बहन कहले रहलस, प्यार दिखावत रहली तू। माई देख आज हमार बेटे की का हालत भइल बा। माई हट यहाँ से। मनहूस ऐसा ना हो सकेला। माँ, आज तक तू जौन भी दुख तकलीफ हमके देले बाड़ू, उस सब हम अपन भाग्य समझ के सहन करत आइल बानी। लोग कहेला कि तू दुख और तकलीफ ओकरा के देवेलू जेकरा से सबसे ज्यादा प्यार करेलू। लेकिन माँ, इतना भी प्यार मत करा कि आंख से आंसू की जगह पे खून निकला। माँ, तोहरा पास तो दुख के भंडार बा, लेकिन हमारी आंचल बहुत छोट बा। हमार गुनाह ये बाना कि हम अपना भाई के राखी बंधनी। बहन तो सदी से अपना भाई के राखी बांधत आवताड़ी, सदी से चलत आवत भाई बहन के ये प्यार हमरा हाथ से अभिशाप कैसे हो गई? माँ, अगर आज हमरा भाई के कुछ हो गई ना, तो आज के बाद कोनो भी बहन अपना भाई के कलाई पे राखी ना बांधी। राखी के त्योहार तो आई, लेकिन हर भाई के कलाई सुना रह जाई। हमरा भाई के बचा ले, हमरा भाई के बचा ले भाई। माँ, अगर आज हमरा भाई के कुछ हो गई ना, तो आज के बाद कोनो भी बहन अपना भाई के कलाई पे राखी ना बांधे। राखी के त्योहार तो आई, लेकिन हर भाई के कलाई सुना रह जाई। हमरा अमर के बचा ले, हमरा अमर के बचा ले भाई। अमर, आँख खोल बेटा। ए बाबू, बाबू, आँख खोल बेटा। माँ, तो से कहले रानी ना बेटा, वो भागन से राखी मत बंधवा। लेकिन तू कब्बो हमार बात ना सुनेला, हमेशा अपन मर्जी के कैला तू। आज देखा का नतीजा हो गई। पुष्पा नहीं लिया। ओकर आइल जरूरी बका, तोहार दुख दर्द हमने से बांटे खातिर काफी नहीं खे का? जे अपन खुद के औलाद के अपन औलाद न समझे, ओकरा के का के अपन दुख दर्द बताई। बेटा, इतना कुल हो गई। हाँ, लेकिन अब तोरा के ओकरे ऊपर विश्वास बा।
अब्बू पे विश्वास मत होके बोल। विश्वास तो तारा करेगे परी माँ, अटल विश्वास जोन कबो ना हिलेला। हमार बहिना भागन ना भाग्यवान बिया। देखो ना जोन हाथ में उराखी बदले रहे वो हाथ अभी सही सलामत बा। हाथ तो वो कटल बा जोन हाथ में राखी ना रहे। काश दोनों हाथ में राखी बांधे के रिवाज रहे। हेलो हेलो अमर। पुष्पा, अमर कैसन बड़ा तू? भाई तोरा का हो गए? तू ठीक ते बड़ा ना? हाँ पुष्पा, हम बिल्कुल ठीक बानी। अरे जिकरा तारा जिसन बहिन होके ओकरा कुछ हो सकेला का? भाई तू हमार दिल रखे खातिर झूठ तो नहीं खाना बोला। अरे तू कैसन बात कर रहा बारू? अरे झूठ दिखावे खातिर बोलल जला, दिल रखे खातिर ना। तारा का लागता तार भाई का वो तार दिल दुखा सकता का? अमर तू झूठ मत बोलिया। अमर अभय मरा नहीं खे, अभय जिंदा बा। पुष्पा हाँ, वैसे ना ते कौनो कसर ना छोड़ने रहले ओकरा के मुआवे में, लेकिन आज हम तोहरा के ना छोड़ा। माँ आज हम तोहरा के बताए, आज हम तोहरा के ना छोड़ा। तू हमार बेटा के पीछे हाथ धो के पड़ल बारिश। तू पैदा होते अपन माई के खा गईलिस, अब का चाहता रे हमार बेटा की खाए के? हाँ बोलते माँ ना माना, पुष्पा के मत मारो। ए सुन, हम तोर सपना कब्बो ना पूरा होके दे, कब्बो ना पूरा होके दे तोर सपना, समझ ली दे? हाँ तू ऐजा नाच करे चाहता रही भाई के घरे हमरा होती, हाँ हमरा आँखी के सामने। ए सुन, ते अपन माई बाबूजी के तो कब्बे खा गईलिस, हाँ अब हमार बेटे की खाई बेटे। माँ लेकिन हम कब्बो ना ऐसा होके दे। हम जानत हनी कि हमरा किस्मत हमेशा दुखी लिखल बा, ऐसे हमरा साथे हमेशा बुरा ही होकेला। तू हमार दर्द हमार दुख ना सुन सके, बाकी एगो बेटी के माई के बहुत जरूरत होकेला। माई कबो सपना में भी आके ना पूछेलो कि बेटी तू कैसन बाड़ो। पुष्पा, पुष्पा पुष्पा भाई ना पास मत आओ, हमरा दूर जा हमसे। हमरा जैसा अभागिन बहन के आसपास भी मत आओ। हमरा के हमरा हाल पर छोड़ दो।
तू जा, हम तोरा सामने हाथ जोड़ते नहीं भाई। हमरा के हमरा हाल पर छोड़ दो भाई। माँ, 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 अमर, अरे मर गई तार अमर माँ, मर गई। बचपन से लेके आज तक तू एकरा पर इतना जुल्म कैलू, फिर भी तार दिल ना भरल कि आज तू एक हाल कर देलू। तो का करी? ई डायन तोर जान लेवे पे तुलल बिया, हमार को गुजारे पे तुलल बिया। अरे मारे पर नहीं के तुलल, तू मारे पर तुलल मारू। कबो तू एकरा के यशोदा के जैसे प्यार ना कैलू, हमेशा कई के जैसे एकरा से नफरत कैलू। जानवर भी जब अपना बच्चा के दांत से उठावेला ना, तो ये देखेला कि ओकरा पर कहीं ओकर दांत तो ना लागल। दिखेला, बाकी जानवर भी आपन और पराया के भेद जानेला। वाह माँ, तारा वजह से ना दुनिया सौतेली माई से डरेला। लेकिन तू याद रखा, अगर आज के बाद हमरा बहन पर एगो खरोच भी आइल ना, तो हम एगो माँ और बेटा के मर्यादा भूल जाए। अमर, तू रुक, आवे दे तोर पापा के, आज हम उनसे बात करता नहीं। अरे फूक दे मी हवेली के, बर्बाद कर दे। अमर, ये तू का बोल देला? हम ठीक बोला था नहीं पुष्पा। अमर, शर्म आवे के चाहिए तारा। अरे जौन माँ बाप तोरा के पैदा कैले बा, लालन पालन कैले बा, ओ माँ से तू ऐसा बात कर रहल बड़ा। अरे माँ माँ हो खेली, तो ओकरा से पूछा जेकर माही नहीं की। उनका हक बा हमने के मारे के, पीटे के, डांटे के, बोले के। हाँ, बाकी हमने के कोनो हक नहीं के उनके अपमान करे के। आखिर वो हमने के माई है, माई। सॉरी पुष्पा, लेकिन हम कहा करी, हमने से तार ही दर्द देखल ना चला। अमर भाई, भाई, अमर ना, हाँ, ये ना हो सकेला। हाँ, भाई, ये ना हो सकेला, ना हो सकेला, ना हो सकेला। पुष्पा, का भेल? रउए के लगा केकरा फोन रहल है? का जरूरी बा? रवा एगो बात बताई, रवा का चाहता नहीं कि हमार बेटा मर जाओ? का मतलब? मतलब ई अपने तो रउआ क्रिया खा ले बानी कि ओकर शक्ल ना देखा, और इजा ऊ हमार लड़का के पीछे हाथ धो के पड़ गेल बिया कि ओकर जान लेके रहब। अब रउआ के फैसला करे के बा, चाहे ब्याह करके ओके घर से बाहर निकाली, न तो हम राउर घर छोड़ के जाता नहीं। तू चिंता मत कर, हम नरेंद्र से बात कैले बानी, 1-2 दिन में आइए, हमरा लगे टाइम निकाल के। सब ठीक हो जाए। अरे वो रमेश, का हाल बा तोहार? हम अपने लड़का खातिर शहर में अपने दोस्त के बेटी के देखे जाता नहीं। और बतावा तोहार का हाल बा? हाँ हाँ, अरे भाई तू बिल्कुल चिंता मत कर, समझला? हाँ हाँ? हमरा खिलाफ तू पप्पन पांडे के भड़का के ठीक नहीं कैले। हम ओकरा के ना भड़कौली, वो आई रहल हमरा से राय मशविरा लेवे। हम ओकरा के सही मशवरा देले बानी। अरे तोर मशवरा की वजह से वो अपन खेत हमरा के बेचा से मना कर दिलस। आज तो हरा को मशवरा के कीमत चुकावे के पड़ी है। हम ओकरा के सही मशवरा देली हम,
देखा क्या सन मारो सन। बाबूजी चंदन! हे बाबूजी! हे रुक! बाबूजी! बाबूजी! का भाई बाबूजी? चला ठीक बा सब ठीक बा। बहुत चोट लग गई बा बाबूजी। चलिए चलिए घर चलिए बाबूजी। बेटा, ए बेटा, कहाँ गइलन? ना बाढ़े का सन। हाँ बोली बाबूजी, राउर तबीयत कैसन बा? अरे बेटा, कमरा में इतना अंधेरा काहे बाहो? माई से कहा कि दिया हुआ जला देवे। दिया? बाबूजी अभी तो दिन बा, दिन में दिया काहे? दिन बा? बाकी हमरा आँखी के सामने एकदम अंधेरा हो गइल बारे। अरे हमरा कुछ लौकते नहीं खे, बेटा। बाबूजी शांत रही, डॉक्टर साहब बाड़े, हम बात करता नहीं। आप लेटी बाबूजी, लेटी आराम से। डॉक्टर साहब, बाबूजी के का भइल? सिर में चोट लगने की वजह से ऐसा होता है, इसमें घबराने की कोई बात नहीं है, चिंता मत करिए। एकर कोनो इलाज? इसका इलाज है, सीनियर डॉक्टर से बात करने के बाद हम आपको बताएंगे। तब तक आपको हम दवाई लिख देते हैं, इनको खिलाइए। माई शांत रह, बाबूजी अपने आप के संभाली, आपके कुछ ना हुई। डॉक्टर साहब कुछ दवाई लिख ले बाड़े, हम दवाई लेके आवतानी, ठीक बा? चलिए डॉक्टर साहब, रउआ के बाहर छोड़ दी। अरे हमार तो कर में फुट गई। अभी तो बियाह ठीक करे खातिर गले ही रही कि ई सब हो गई। अभी करम जली घर में आ जाई तो ना जानी का होई। करम जली। अरे माई सब का कह रहल बाड़ू? ई सब आपसी दुश्मनी के कारण भइल बा। एमे ऊ बेचारी के का हाथ बा? डॉक्टर साहब कहले है ना सब ठीक हो जाई। डॉक्टर साहब दवाई देले बाड़न बाबूजी, जा बाबूजी के खातिर पानी लेके आवा। कुछ न होई बाबूजी, आपके ठीक हो जाए बरुआ। अरे ना कोनो बात नहीं खे ऐसन। हम खुद चाहतानी कि तो लोगन से मिली, लेकिन जानता रू कि इतना जगह जाए के पड़ेला, कभी ओइजा भाषण कभी ओइजा भाषण। तोरा लोगन के जब मन करे तब आवा लो। कितना दिन हो गए सबसे मिले। हाँ ठीक बाटे। हाँ चला, हम तोरा लोगन के फिर से फोन करब, ठीक ना? कोनो दिक्कत? हाँ। एगो काम तोरा से ढंग से ना होला। हाँ एगो काम तोरा से ढंग से ना होई। कौन जाने कोनो नक्षत्र पैदा भइल बिया ई लड़की। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटा। उठी, दवाई खा ली। बेटा, हम ही दवाई खा के का करब? ऐसे हमारा आँख के रोशनी तो वापस ना आ जाई ना। ऐसन काहे बोल रहल बानी बाबूजी? रहुआ ठीक हो जाए। बेटा, एगो बात काहे के चाहत रहले, मन बा? हाँ बोली ना, काहे ना मानब?
देखा, हम तोरा रिश्ता के बात करे खातिर जाए के रहल है, लेकिन ऐसन हालत में हमार गैल संभव ना है बेटा। बेटा हम चाहतानी कि तू खुदे जाके अपन रिश्ता के बात कर ला। हम? हाँ बेटा। का भइल बाबूजी, बोली ना। हम चाहतानी कि पुष्पा ही हमारा घर के बहू बने। हाँ बाबूजी आप दवा खाई, काल सुबह सुबह हम चल जाए। ठीक बा बेटा। लेट जाई, आराम करी रहूँगा। ठीक बा बेटा। अरे बाप रे, अरे राय तो ठीक बा बेटा। तो बबुआ, बाबूजी की तबीयत कैसन बा? जी बाबूजी ठीक बानी। ठीक बा। तू लोग इन आपस में बात कर, हम आवत नहीं एगो जरूरी बात है। हेलो। हाँ ना निकल गई बानी, पहुंचाता नहीं। हमार पुष्पा जो है ना बेटा, वो बहुत गुणी है। मैं घर का काम काज वही करेला, ओकरा जैसे आज तक केहू के ना देख ली। हेलो माँ, हम अभी आओ तक। हाँ अच्छा बेटा, तू दोनों लोग आराम से बतियावा, हम तनी जाके आवा तनी। ठीक बा? जी ठीक बा। ठीक बा पुष्पा। बाबूजी कहत रहनी कि तू लाखों में एक बाड़ू। बिल्कुल सही कहत रहनी। हम अपने बारे में आपके बता दी कि हम एगो फौजी बानी, और फौजी दूगो काम बड़ा जम के कर ले। एक तवार और दूसरा प्यार। देखिए हमरा के तो आप बहुते पसंद बानी। हम आपके पसंद बानी की ना, ई रउआ हाथ में बा। अरे ई का आपके आंख में आंसू? देखिए आंसू के तो कोनो रंग ना होला। जब तक ई ना बतावल जाओ कि खुशी के बा कि दुख के, तब तक पता ना चलेगा। अरे ई का मिठाई वैसे ही के वैसे ही रखल बा। अरे ई कोनो सजावट खातिर थोड़े रखल बा। और ई मिठाई के मिठास खत्म होके से पहले शादी के मुहूर्त निकल जाए के चाहिए। जी ठीक बा। रउआ हमरा बड़ा अच्छा लागे नी। बाबूजी सही कहत रहल कि रउआ लाखों में एक बानी। अब रउआ हाथ में बा कि रउआ के हम पसंद बानी की ना। अरे सुना थाड़ू, बबुआ अभी तक आयल नहीं खे। इली माई, बाबूजी हम आ गई नी। आ गए ले बबुआ, का भइल? बाबूजी आपके आशीर्वाद से शादी तय हो गई। अरे ये तो होए के रहल, ये होए के रहल। वो का है ना बेटा, जौने लड़की से तोहार योग मिलल बा, वो लाखों में एक बिया। हमरा लाखों में एक लड़की ना, हमरा लाखों में दहेज लेने वाली एगो बहू चाहिए। खाली लड़की के बारे में बात कैले बड़ा कि कुछ दानो दहेज के बारे में बात कैले बड़ा? माई का बात कर रहल बाड़ू? लड़की अपने आप में एक खुद दहेज हो खेली, और जौन इंसान अपन लड़की हमनी के दे देई, ओकरे पास हमनी के देवे के और का बची? तका तू बिना दाने दहेज के शादी करबा? और ना तका बबुआ। माई, दहेज मांगल भीख मांगल के बराबर हो खेला। भीख मांग के आदमी जीत सकेला, लेकिन ओकर ईमान मर जाला। और हमरे हाथ में अभी भी इतना ताकत बा कि हम रउआ लोगन के सेवा कर सके। चला तानी बाबूजी। ठीक बा बेटा, ठीक बा। अरे सुना तारू, तोनी एक गिलास पानी ले आवा भाई, गला तोड़ करी। ऐजा हमार दहेज में पानी फिर गई और राउत के तो तरासे नहीं के खत्म होत। अरे सुना, एक गिलास पनिया दे दा भाई। अच्छा तो एगो बात बताई, बियाह तो रवा तय कर देनी, लेकिन वो महारानी के बियाह के खर्चा कहाँ से आई?
ऐसे कि हम तो ओकर ब्याह में फूटल कौड़ियों ना खर्चा करब। जौन कपड़ा पहनले रही ना उहे कपड़ा में घर से बाहर ना निकाल देनी तो हमरो नाम शीला ना। ऐसे कैसे चौखट के बाहर निकाल देबू माँ? अभी ओकर भाई जिंदा बा। अमर, ये सब तोहरे लाड़ प्यार के असर बा कि सर पे चढ़ के बैठल बा। सिर्फ मदन के घर के संस्कार ऐसा ना हो सकेला। कौन संस्कार के बात कर रहल बनी सेठ जी? बेटी के बाप के सामने घूंघट निकाले के पड़ेला का? ई संस्कार के बात कर रहल बनी आप? राउर गाय जिसन बेटी राउर मुंह से एगो बेटी शब्द सुने खातिर तरसत रह गई। ई संस्कार के बात कर रहल बनी आप? आपन ही बेटी के मनहूस और अभागन नाम दे के जिंदगी भर ओकरा से नफरत करत आइल बनी आप। ऐसा संस्कार की बात कर रहल बनी आप? संस्कार के दुहाई देवे का हक सिर्फ माँ बाप के होला सेठ जी, और माँ बाप बने खातिर सिर्फ बच्चा के पैदा कर देले से ना होला। कहाँ जाता नहीं सेठ जी? थप्पड़ मार देले से राउर जिम्मेदारी खत्म ना हो जाए। हम एजा अपना बहन के शादी खातिर चेक मांगे आइल बनी। चेक? हाँ, हम भीख के खैरात देहल बंद कर देले बानी। हम भीख ना अपन हक मांगे आइल बनी सेठ जी, और हमार अगर हक ना मिलल ना तो रउआ के कोर्ट तक घसीट के लेके आई। देख लू ते हमरा के कोर्ट में खड़ा करबे? सेठ मदन के कोर्ट में खड़ा करबे थे? हाँ, सेठ मदन के। हम अपन बहन के खुशी खातिर कुछ भी कर सकता नहीं। तो ठीक बा, तो हम तोरा के भी चेक साइन करके कोर्ट में ही दे। कैसन बात कर रहल बानी रउआ? एगो बेटा बाप के कोर्ट में लेके जाई? समाज में का इज्जत रह जाई? एगो चेके के तो बात बाटे, दे दी ना। कम से कम यह बहाने कुलच्छनी से हमनी के पीछे छूटी। ठीक बा, हम एकरा के चेक साइन करके तो दे दे, लेकिन याद रखिया हमरा दौलत में से तोहरा के देहल ही आखिरी पैसा होखी। ओकरा बाद हमार दौलत में से तोरा के एगो फूटी कौड़ी ना मिली। हम थूका तनी राउरी दौलत पर। हाँ, हम थूका तनी सेठ मदन, लात मारतनी ऐसा दौलत पर। अगर हमार बहन के शादी के बात ना रहित ना तो हमें जाके कबू खड़ा ना रहती। अरे नफरत बा हमरा रउआ से, राउर सोच से, राउरी दौलत से नफरत बा हमरा। बाबूजी, माफी चाहता नहीं। आपके बिना मर्जी के आपके पास आ गए नहीं। बाकी विदाई के समय आपके ये अभागन बेटी के पैर में इतना ताकत भर देलस कि आपके पास आवे से रोक ना पाने। हमरा पैदा होते ही आप जे प्रण ले रही हमार मुंह ना देखे के, वो प्रतिज्ञा ना टूटे। यही वजह से हम कब्बो आपके सामने मुंह ना देखो। आज हमरा घर आंगन सब छोड़ के जा रहल बनी। बस राउर आशीर्वाद लेवे खातिर आइल बनी। बाकी देखी, आज भी हमरा मुंह पर घूंघट बा। बाकी ऊपर वाला के लेखा तो देखी, एगो बेटी के अपना बाप के सामने घूंघट के ओट में आवे के पड़ा था। हमरा रउआ से कुछ ना चाहिए, बस एक बार रउआ
एक बार अपना बेटी के सर पे हाथ रख के आशीर्वाद दे दी और एक बार बस बेटी कह दी, फिर चाहे हम मर भी जाए तो रउआ हमरा लाश पर और मन होके तो नैहर के चुनरी उड़ा दे हम। तू ई कंगाल करोड़पति से का मांग रहल बारू पुष्पा? अरे इनका कंपनी में तोर लिबास खातिर चुनरी ना, बेटी के मुंह ढके खातिर पर्दा बनेला। अरे सेठ, बेटी की विदाई के समय तक पत्थर दिल इंसान भी बदल जाला, लेकिन राहुल दिल तो पूरा पत्थर के बन गइल बा। अरे लोग दोसर के बेटी के कन्यादान करके पुण्य कमाला, बाकी रुआ भाग्य में अपन खुद की बेटी के कन्यादान भी नहीं लिखल। चला, आज तक तो हम तोहर अपन भाई होके के फर्ज निभैले बानी, पर आज बाप की भी फर्ज हम ही निभाई। हेलो मालिक, मालिक, फैक्ट्री में आग लग गेल बा। देख लेनी बाबूजी, आज तक जनरुआ बेटी के अपसगुन और अभागन कहत रहनी, राउर वजूद ओकर पैर के धूल के मोहताज रहे। ओकरा के जन्म दे के रुआ देनी का तिरस्कार, घूंघट, अरे आंसू के सौगात दे दे के आप इतना कठोर हो गई बानी कि आज विदाई के वक्त आशीर्वाद भी ना दे पौनी। अमर, तुम मत बोला माँ, टूटल शीशा के जोड़ल ना जाला, ओकरा में दरार पड़ जाला। बाकी आप लोग तो ओकर दिल तोड़ ले बानी। अगर हमार बहिन भागिन रहित ना तो ओकर पैदा होते ही रुआ मिल के मजदूर से मिल के मालिक ना बन जाती। आपके पास जौन भी रहे ना, होकर पैर के प्रताप से रहे। अरे आपके भाग्य विधाता आपके सर पे ना, पुष्पा के पैर पे रहे। शायद यही से ओकरा चौखट से बाहर निकलते ही आपके सब कुछ जल के खाक हो गई और आपके जीवन में अंधेरा हो गई। पूरा बर्बाद हो गई, सब कुछ खत्म, सब कुछ। अरे चंदन आ गई का? चंदन आ गई का? चंदन, ए चंदन, अरे बाबूजी, क्या हो गई? बाबूजी, आप ठीक बानी? हम कहत रही ना कि मनहूस के घर की बहू ना बनावा, लेकिन हमार बात केहू नहीं के मानत। ना भगवान, बड़ा अरमान और सपना लेके हम ससुराल के दहलीज पर कदम रख ले बानी। अगर इहो अभी तू बेरहमी कैला था हमार दुनिया बसे से पहले ही उजड़ जाई।
अरे माई एमे एक का गलती बा। तू बाबूजी के संभाला, हम डॉक्टर के लेके आवत आनी। अरे ना बेटा ना, एकर कोनो जरूरत नहीं है। अरे अरे हम देख सकता नहीं। हाँ हम देख सकता नहीं बेटा। अरे हम सब देख सकता नहीं, हमें दिखाई देवे लागल। आरती के थाली लावा। अरे ये हमार बहू ना, ये हमार बेटी बड़ी, हमार लक्ष्मी बेटी। बाबूजी ये आपके पतो पुष्पा। जाना तारी, खुश रहा बेटा, दूधो नहा तो भला, खुश रहा। माई के भी आशीर्वाद। खुश रहा बेटा, ना माई खुश रहा, खुश रहा। चला बाबू, चला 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 तो हम लोगन भीतरे चला चला चला। हम कभी सपनों में भी ना सोचले रहनी कि हमके रउआ जैसन जीवन साथी मिली। तू हमरा पाके खुश बाड़ू की ना, ई हमरा के नइखे पता, लेकिन हम रउआ के पाके बहुत खुश बानी। हम जानत बानी कि तू अमीर घर के बेटी बाड़ू, जवन सुख में तू पलल बढ़ल बाड़ू ऊ तो हम देखले भी नहीं खी। हमारे घर के फर्श पे तक कालीन ना मिली, पर जहां भी तुहार पैर पड़ी वहीजा हम अपन हथेली रख देब। हम ही कोशिश करब कि जीवन में तोहरा कोनो तकलीफ ना होके देब। आपके पाके हमार जिंदगी के हर कमी पूरा हो गई। बस भगवान हमार सिंदूर सलामत रखस और आपके दिल में हमार प्यार बनल रहे। बस ये है हमारी इच्छा बा। वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः। जय भगवान जी। अरे खुश रहा, खुश रहा। सुहागन रहा, सदा सुहागन रहा बेटा। अरे ई का बहू हमारा सामने घूंघट। अरे बहू बेटी समान हो खेले। हाँ बाप के सामने घूंघट ना करेली का हो। हाँ। ऐसा संस्कारी बहू पाके हम तो बहुत खुश बनी। काहे नहीं खुश बाड़ू ना, संस्कारी ही ना, बहुत भाग्यशाली भी बिया। अरे जब से एकर कदम हमरा घर में पड़ल, हमरा आँख के रोशनी वापस आ गई। काई कम बा। सही बात बा। 500 ग्राम राई लिखी, 2 अगरबत्ती के डिब्बा, कपूर। अरे काम आई तो हूँ बार बार इतना हेलो का भइल बेटा? अरे बोलत काहे नहीं खे का भइल? माई पुष्पा के बाबूजी के एक्सीडेंट में देहांत हो गई। हाँ। बाबूजी मिसेस मदन, हमने राउर बात के समझत आनी जा, लेकिन धंधा बा, धंधा के जज्बात के साथ ना तौलल जा सकेला। देखी हमनी के काम पैसा से चलेला, हमनी के पैसा चाहिए, पैसा ना दे तो हमनी के कोर्ट तक लेके जाए। हमरा के थोड़ा सा मोहलत दे दिलो।
एकर कोनो जरूरत नहीं है माँ। रुआ लेकिन कर्जा सेठ मदन के देले रानी, कोनो भिखारी के ना। सेठ मदन निखम तक का भइल, अभी उनकर बेटा जिंदा बा। मुनीम जी। जी मालिक। हाईली ई रहल पावर ऑफ अटर्नी के पेपर। सारा जमीन जायदाद बेच के ई लोग के कर्जा वापस कर दी। अरे अमर, तू ये का कहता रे बेटा? हाँ माँ, एकरा अलावा कोनो और रास्ता नहीं के। चल हो गई बेटा। तू रो मत माँ। अरे दौलत ना रहल तो का भइल, अभी तार बेटा जिंदा बा। अरे जब वो दिन ना रहल तो ई दिन भी ना रही। तू चला बाकी कहाँ जाल जाए बेटा? उहे जहाँ नसीब लेके जाई। अरे नसीब के का बा, वो तो रउआ के बनारस लेके चल जाई। तो का बनारस चल जाई? अरे रीचा तू? हाँ हम। तू तो अपन घर छोड़ देला, लेकिन हम तोहरा के नइखे छोड़ ले। माँ जी। अरे बस बस ठीक बा, खुश रहा बेटी। बेटी? हम राउर बेटी बेटी नहीं खी, हम राउर होके वाली बहू बानी। हमरा में बहू वाले सारे गुण बा, खाना बनाना पीना, हंसना खेलना, रोना गाना, सब। हम तोहरा के बहुत खुश रखब। चलो। ना रीचा, हमनी के अपन बोझ तहरा ऊपर नहीं डाले के चाहत। बोझ? बोझ कैसन? हम तोहरा से कब कहा ताने कि तू हमार घर के घर जमाई बन जा? तोहरा के ज्यादा दिक्कत बा, तू हमरे घर का किराया भर दिया। का माँ जी? वैसे बात तो ही सही है कहा तारी बेटा। हम हमेशा सही कहनी, राउर लड़का हमरा कबो न समझेला। चली चली। भैया दहीने ले ली। बस बस बस, एजा रोक दी। उतरा। इली भैया, चला। रउआ केकरा से मिले आइल बानी? अमर से। वो तो बंगला बेच दिया है। बंगला बेच दे रहे? लेकिन कहाँ गई हुई लोग? नहीं के पता। नहीं के पता? मैना आ गए तोहर तोता, तोरा से मिले खातिर मन में गुदगुदी होता। किने बाड़ू मैना? मैना चाहिए तोता राम। पहले मैना के मामा से तो मिल ले। बैठ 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 बैठ। हमरा मालूम रहे कि हम बुलाइब ना, तू आइबे जरूर। काहे? तारा हिचकी आवत रहे का? ना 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 ना, हिचकी ना आवत रहे, जमाई आवत रहे। यही से ता जमाई राजा भी आ गए ले। अच्छा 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 अच्छा, जमाई राजा। हाँ, खाए खातिर हमार कमाई राजा। मामा आप गलत समझ रहल बानी। बिल्कुल सही समझ रहल बानी। हमार भगनी के जिंदगी से निकल जो, और ओकरा बदला में जितना अमाउंट चाहिए भर ले, हम साइन कर दे। मामा आप हमरा के बिकाऊ समझ रहल बानी। हाँ समझ रहल बानी। आपके लागत कि हमार प्यार आप खरीद सकतानी? हाँ भाई खरीद सकतानी, यही से तो चेक सामने रख ले बनी। हमार प्यार तारा के झूठा लागता? हाँ झूठा समझता नहीं। आप सही कह रहल बानी। हाँ? का? पेन दी। हमरा तो लागल कि तू कहबे कि हम गलत समझ रहल बनी। हमरा के पागल मत समझी। आओ पेन दी। ए रुक। हाँ? औकात समझ के अमाउंट भरी है, औकात समझ के। हाँ मामा।
ला साइन करा। 5 लाख? अतना अमाउंट तो हर बाप भी सपना में देख ले बा। नहीं खे मालूम। एक काम कर, तू हमार भगनी के ले जो। ना मामा ना, बात के ना पलटी। वादा न तोड़, वादा न तोड़। समझ में आ गई? तोता मैना के प्यार। ले पकड़ और निकल जो, चल। थैंक यू मामा, थैंक यू वेरी मच। चल रहल बानी, बाय बाय। का गुड्डन पैसा खातिर हमार प्यार ठुकरा देला? अरे पैसा बिना प्यार वार सब बेकार बा। गाड़ी बंगला नौकर चाकर हमरा के भी अच्छा लागेला। गुड्डन चिल्ला मत। पैसा आए तो तोहरा जैसन बहुत प्यार मिली, बहुत लड़की मिल जाई हन। हो गईल, दिमाग दुरुस्त हो गईल। बैठे जा, बैठ। एक बात कान खोल के सुन ले और दिमाग में ये बात बैठा ले। प्यार करे से पहले ओकर औकात देख लेवे के चाहिए, समझ ले? वैसे चिंता मत कर, हम हमेशा हिंदी में साइन करे नहीं, ये गधा के इंग्लिश में साइन कऽ के देले बानी। जो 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 चाय बना के लेके आओ। हाँ मामा। गधा। कितना गंदा हो गई बटे। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। का बात बा, आज तो बड़ी खुश नजर आवता नहीं। हमरा जैसन उल्लू के तोरा जैसन खूबसूरत बीबी मिली तो खुश तो होकबे करब ना। अच्छा तो ये बात बा। हाँ यह बात बा। एने आवा। छोड़ी ना, बहुत काम बा, हटी जाए थी। अरे आज कोनो काम ना होती। हाँ, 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 काबिल पुष्पा चक्कर आता। हवा हवा चला आराम से। बैठा। माई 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 जल्दी आवा, जल्दी आवा। का भइल बबुआ? माई अचानक से इनका तबीयत खराब हो गई बा। माई चक्कर आता। हाँ हम डॉक्टर के बुला के आवता नहीं। अरे रुको बेटा, ये बीमारी के इलाज डॉक्टर के पास नहीं खे। काहे? अरे ये बीमारी तो तोरा बाप और हमरा दादी बनावे वाला बा। अब ये खुशखबरी तेरा बाबूजी के सुना के आवत वाली। हाँ। ये तो बड़ी खुशखबरी की बात बा। ए जी सुनत तनी, रउआ दादाजी बने वाला बनी। का? हाँ। अरे हम दादा बने वाले बानी? हाँ। अरे वाह, ये तो बड़ा खुशी की बात बा भाई। हाँ, बहुरिया के पाँव भारी बा। अरे बहुरिया के पाँव ना भारी होखी तो का तोहार भारी होखी? छोड़ी, रउआ के बुढ़ौती में खुराफात सुझेला। अरे भाई हमार दहिया बुढ़ा गइल बा। अरे दिलवा ना बुढ़ाइल बा हो। रीचा, रीचा। अरे किराएदार महोदय जी, का भइल? नल खराब हो गइल कि बिजली के बोर्ड खराब हो गइल? का भइल बताई? का बोल रीचा, तू ऐसे काहे बोला तारू? एगो मकान मालिक एगो किराएदार से ऐसे ही बात करेली। किराएदार ऊ तो तू बार हमार दिल के। अच्छा तो ये आज तहरा के याद आइल ह? याद तो तब रही जब भुलाई। वैसे रीचा, हमरा तार मोबाइल चाहत रहे। बहुत दिन हो गई ना दीदी के हाल चाल लेला। वो पता ना हमार कहीं मोबाइल गिर गई। हम तोहरा दिल में रहे नी, हमरा से काहे झूठ बोला तारा? पैसा के जरूरत रहे, एकरा चलते तू मोबाइल बेच देला ना। अच्छा इला। हेलो। हाँ जीजा जी, हम अमर बोलता नहीं। अरे अमर,
कहाँ बड़ा यार तू? हमनी तोरे घरे आयल रहनी, लेकिन पता चलल कि तू अपन बंगला बेच के कतो चल गइल बाड़ा। भाई कम से कम नए घर का पता तो दे देवे के चाहत रहल। हाँ जिया जी, वो दिमाग से उतर गिल रहे। हम अभी भेज देता नहीं। अच्छा वो दीदी कैसन बारी? अरे वो एकदम ठीक बाड़ी। और तुहार आवे वाला भगिना और भगिनी भी एकदम ठीक बा लोग। भगिना भगनी? वाह जिया जी वाह, बहुत दिन के बाद कोनो अच्छा खबर सुने के मिलल। हम ही खबर माँ के बता देता नहीं, और हम वैसे भी दीदी से मिले खातिर जल्दी आओ तनी। ठीक बानू जिया जी? ठीक बा ठीक बा। ठीक। हमार भगिना भगिनी आए वाला बाड़े। माँ माँ, तू नानी बने वाला बारू और हम मामा। अभी जीजा जी से फोन पर बात भइला। पुष्पा माँ बने वाला बारी। तो हम का करी? का तू पुष्पा की डिलीवरी के समय घरे पर ना बोली? वो देखा बेटा, ओकर ब्याह करके हमनी के अपन फर्ज पूरा कर देनी। अब जौन करे के है ओकर ससुराल वाला करी लोग। माँ ऐसा मत कहा माँ। बेटी के पहला संतान ओकर मायके में होला। अगर हमनी के ओकरा के ना बुलावल जाई तो ओकर ससुराल वाला ओकरा के ताना मार मार के ओकर जेल दुश्वार कर दिए। अमर, एजा हमनी के अपन बोझ तो उठते नहीं के बेटा, ओकर बोझ कहाँ से उठावल जाई? पलक कबो आँख पर बोझ ना होला माँ। और पुष्पा तो हमार बहन ही है। अमर, तू जाके पुष्पा दीदी के लेके आवा। उनकर जवन भी खर्चा हुई ओकर इंतजाम हम कर लेब। ना रीचा, पुष्पा हमार बहन ही है। ओकरा खातिर जौन भी करे के होई वो हम करे। लेकिन बेटा हमरा के कुछ नहीं के बुझा, तू का करबा, कैसे करबा अकेले सब कुछ? मेहनत करे माँ। हमारी हाथ हमार बहन के राखी के कर्जदार बा। मुकेश, मुकेश हमरा के पैसा दे दे। पैसा के हमरा बहुत जरूरत बा। ले ला ना, रोकले के बा, ले ला। ले ला ले ला ले ले ना। मुकेश हम तोर हाथ जोड़ता नहीं, ये पैसा हमरा के दे दे। का हाथ जोड़ता रे? अरे तू भुला गेले तोरा एक गो हाथ बा। आज तू जोड़ हाथ। तू तो बस गिड़गिड़ा सके। गिड़गिड़ो ना। चल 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 गिड़गिड़ा के दिखाओ। चल चल। हमरा बहन खातिर चुन्नी लेवे के भाई, पैसा दे दे। का कहले? बहन खातिर चुनरी? चल एगो काम करता नहीं, तोर बहन के चुनरी खातिर पैसा हम देता नहीं। बाकी एगो बात बताओ, तू अपन बहन के चुनरी उतरवावे खातिर हमरा लगे ले अइबे? मुकेश! माँ माँ, देखा पुष्पा आइल भी है। बस बस, इतना नाटक करे की कोनो जरूरत नहीं खे। इतना आँख में शर्म रही ना तो बाप के मल्ला पे ससुराल में ना बैठल रह तू। ना माँ, हमने के आयल रहनी जा, लेकिन पता चलल कि आप लोग घर बेच के चल गए नहीं, और अमर के फोन भी ना लगत रहे। हाँ तो घर छोड़ के गई रहनी, दुनिया छोड़ के ना गई रहनी। माँ कम से कम आज तो कुछ मत बोला। देखा ना, ये आज हमने के प्यार और आशीर्वाद ले आई बिया। जाना तानी कि हमने के दुख बांटे नहीं के आई, बोझ बढ़ावे आई बिया। अपना ससुराल के ताना से बचे खातिर आई बिया। क्या सेठ मदन यही रहते हैं? हाँ जी, बोली क्या बात बा? मैं कंपनी से आया हूँ।
हाँ उनका 15 लाख का चेक देना है। अच्छा, आई ना, अंदर आई। जी जी चलिए। मिसेस मदन आप ही हैं? हाँ बोली। ये आपका चेक आया है 15 लाख का, ये लीजिए। ई का हमर? खोल के देखा ना माँ। ठीक है, चलता हूँ मैं। हाँ ई तो 15 लाख के चेक लागता। तोहार पापा कुछ करा के गइल रहलन। हाँ माँ, तू देख लू ना, हम तारा से हमेशा कहत रहनी कि हमार पुष्पा बहुत भाग्यवान बिया, साक्षात लक्ष्मी बिया। ई उहे लक्ष्मी बिया माँ जौन जन्म लेवे के पहले पापा के इतना बड़ा कारोबारी बना देलस। अब देखा ना, हमनी के तकदीर संवार देलस। जिंदगी भर तहार और पापा के जुल्म साला के बाद भी आंचल भर भर के खुशी देलस माँ, दुआ देलस। हक तहारा के एकर एहसास भी ना भइल माँ। बाकी ई त अपन जख्म तक भुला देलस। ई घर के खुशी खातिर खुद जलते रहल। एकर साथ जब तक हमनी के साथे रहे, हमनी के राज कैनी, और आज एकर कदम पड़ते ही देखा ना, आज फिर खुशी दोबारा वापस लौट आयल। माँ, अब तो तारा भी विश्वास हो गई होई ना कि और कुछ बाकी बा? ना ना अमर, तू ठीक कहा तारा। हम अमीरी के घमंड में जे लक्ष्मी के दुत्कारत रही, हमरा गरीबी में सहारा देवे आइल बिया। इन्हीं के कदम से हमरा घर में लक्ष्मी रहली। हमरा के माफ कर दे बेटा। माँ, तारा मुंह से बेटी शब्द सुने खातिर हम आज तक तरस गए रहनी। तू एगो संस्कारी बेटी हो के कुल कर्तव्य निभौलू, बाकी एगो माँ न बन पौनी कब्बो तोहार। लेकिन हम अपन कुल गलती सुधारब। हम अपन कुल ममता तोहरा पे निछावर कर दे बाबू। माफ कर दा बेटी। हाई लिखा। हेलो। हेलो अमर। माँ, माँ, अरे का भइल? पुष्पा ठीक तो बारी ना? पुष्पा के बच्चा गिर गइल बेटा। का? पुष्पा, देखिए, मैंने बड़ी मुश्किल से आपकी पत्नी की जान बचाई है, लेकिन इस बात का ध्यान रखिएगा कि वो कभी दोबारा मां ना बन सके, क्योंकि बच्चे का जन्म उसकी मां की मौत का कारण बन सकता है। पुष्पा, अपन ध्यान रखा बेटा। चुप हो जा, सब ठीक हो जाए। अरे दामाद जी, का कहले डॉक्टर साहब? डॉक्टर साहब कहलन कि सब ठीक बा, परेशान होके के कोनो जरूरत नहीं खे। पुष्पा, ए पुष्पा, पुष्पा, दिल छोटा मत कर पागल। शाम के डूबे वाला सूरज भोरे भोरे फिर निकलेला। हाँ? हौसला रखा, सब ठीक हो जाई। हाँ बेटा, दामाद जी से ही कहा तारे। हाँ देखा ना, अभय तोरा लोग की उम्र का बाटे, कुल ठीक हो जाए। भगवान पे भरोसा रखा बाबू। चंदन के माई, ए चंदन के माई। का बात बाजी? अरे आवा बैठा भाई।
आज बड़ा खुश नजर आवा ताड़ू। अरे का बात बा हैं? इतना खुश तो तू चंदन के पैदा भइला पे भी ना दिखात रहलू हैं? का है ना, एक इंसान के मूल से ज्यादा शुद्ध प्यारा होखेला। आज तो हम खीर के दिया जलाई। अच्छा, इतना धूमधाम से आरती उतारब कि पूरा गांव देखी। बिल्कुल। अरे आ गई हमार पोता, हमार लाल आ गई। कहाँ हमार पोता कहाँ बा? भौरिया, हमार पोता कहाँ बा? माई, पुष्पा के एगो नया जीवन मिलल बा। साफ साफ काहे नहीं के कहत? ते हमार पोता के खा गईले। माई, ये कैसन बात कर रहल बाड़ू? एहमे ई बेचारी के का दोष बा? तू चुप कर। मरल बच्चा फूटल करम वाली के ही होला। पैदा होते ही जोन अपन माई के खा गई, वो खुद के बच्चे के का छोड़ी? माई, तू भी ना? अरे कैसन बात कर रहल बाड़ू? तू एगो औरत होके एगो औरत के दर्द ना समझ सकेलू? अरे पोता मरल बा, बहू तो बच गईल बहू। पोता तो फिर भी आ जाई। पोता बच जाई तो बहू भी दूसर आ जाई। का बताई? पुष्पा, पुष्पा, एमे हमार का दोष? हम बच्चा के जन्म दे सकेंगे, लेकिन जीवन देहल हमरा हाथ में नहीं के। हम समझा नहीं। एमे तोहार कोनो दोष नहीं के। तुम आई की बात के बुरा मत माना। तुम आई के स्वभाव के जनबे करेलू ना। हमार शिकायत माई से नहीं के, अपना तकदीर से बा। जब भी बादल के टुकड़ा कोनो छाया लेके हमरा पास आवेला, तब दुख के हवा ओकरा के उड़ा देवेला। ना पुष्पा ना, एक फौजी के जिंदगी में आंसू के कोनो जगह ना हो खेला। पोछ दा आंसू के। तुम आज सिर्फ पत्नी नहीं खो, तू हमार हिम्मत भी बाड़ू। अगर तू टूट जाइबू तो हम अपनी जिंदगी की लड़ाई केकरा सहारे लड़ब? तो हम का करी? जैसे हम फौजी अपन फर्ज की लड़ाई लड़े नी, वैसे ही तोरा के अपन धर्म की लड़ाई लड़े के बा। हिम्मत से काम ला। कल सवेरे हम ड्यूटी पे चल जाए। अपना आंसू की जंजीर हमारा पाँव में मत बांधा, प्लीज। है ले, एकरा में खाए के सामान बा, समय पे खा ले, न तो तबीयत खराब हो जाई। समय पे खा ले मतलब? तू तो चले गए रहलू ना। पहले जाए के मन रहे, अब मन बदल गई। मन बदल गई? ऊ काहे? अरे यह उम्र होखेला चारों धाम के यात्रा कैला के, पूजा पाठ कैला के। चला तू चला। अब हम चारों धाम तबे जाए जब हमार घर में पोता के किलकारी गुंजी। ठीक बा भाई, जैसन तो हर मर्जी। हम चला तानी। हाँ। ख्याल रखिया घरे के, हम जल्दी लौटो।
ए महारानी, अब ख्याली पुलाव बनावल हो गई होखे तो उठ के खाना बनावा। जी माँ जी। और हाँ, हिसाब से बनैया, हमनी दोनों बानी घर में। ठीक बा। अरे हमार तो करम फुट गई कि ऐसा मनहूस बहू आ गई हमार घर में। बिंदिया दीदी, अरे का हाल चाल बा? सब ठीक बा। ल हमार बेटा के बियाह के कार्ड। बियाह के कार्ड? हाँ। एके गो बेटा के कितना बार बियाह करूं? पहले भी तो बियाह हो गइल रहे नु। हाँ हो गइल रहे। पहल की बीबी के बच्चा ना भइल तो दूसर का बियाह करतानी। पहल की के छोड़ देहलस। छोड़ देलस? हाँ, गांव में तो यो हाला बा कि राउर पतो कबो माँ ना बनिहन। अच्छा, शादी में जरूर आई, चला तानी। हाँ ठीक बा जी। माई, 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 आ गई ना बेटा। गोड़ लागत खुश है। रहा। अब बाबूजी की तबीयत कैसन बा? बाबूजी की तबीयत एकदम ठीक बा। वहाँ के तो चारों धाम की यात्रा पे गइल बने। चारों धाम की यात्रा पर? तू तो फोन पर कहले रहलू कि उनका तबीयत खराब बा। अरे वो तो हम तहरा के जल्दी बुलावे खातिर कले रही। हमरा तरह से एगो जरूरी फैसला पर बात करे के बा। कैसन फैसला? हम तोहार दोसर शादी करे के चाहतनी। माई, का बकवास कर रहल बाड़ू तू? हम अच्छा तरह से जानतानी कि हम का बोलत बानी। तू एगो किसान के बेटा बड़ा। किसान के बेटा बंजर जमीन पर कबहू पाँव ना रखेला। हमार पूरा गांव जानता कि हमार बहू कबहू माँ ना बन सकेला। सब झूठ बोल रहल बाड़न, बकवास बाई सब। अच्छा, तो तू ही बतावा कि उ दोबारा माँ काहे नहीं के बनल? काहे से कि हम ओकर जान नहीं खी लेवे के चाहत। डॉक्टर कहले रहलन कि दोबारा माँ तो बन सकेली, लेकिन बच्चा के जन्म के बाद ओकर जान भी जा सकेला। अरे मर जाई तो मर जाई। माई, हाँ, बच्चा के जन्म देला के बाद मर जावे। मतलब तोहके पुष्पा के जिंदगी से तोहरा के कोनो मतलब नहीं खे? बाकी एगो बांझ बहू के कोनो मतलब नहीं है। हम तोहार शादी के फैसला कर लेले बानी तो कर लेले बानी। फैसला हम सुनावतानी माई। एगो बात कान खोल के सुन ला माई। औलाद के खातिर ना तो हम पुष्पा के जान ले सकेनी और ना ही हम दूसरा शादी करब। एगो बात और, शादी ब्याह कोनो गुड्डा गुड्डी के खेल नहीं कि जब चाहा तब तोड़ दो। शादी ब्याह तो वो बंधन बा जेकरा के तोड़े में खुद टूटे के पड़ेगा। और हम इतना कमजोर नहीं की एगो बच्चा के चाहत में खुद टूट जाए। आज के बाद हमरा से ऐसन बात मत करिए। पुष्पा, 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 देखा हम आ गए नहीं। मर गेली राउर पुष्पा। पुष्पा, पति पत्नी के प्यार सुख दुख के साथी हो खेला, और आप हमरा से इतना बड़ा राज छुपा के रखनी। कवन राज? कवन राज के बारे में तू बात कर रहल बाड़ू? काई सही बा कि हमको वो माना बन सके नहीं। के कहलस तोरा से? के कहलस ना, हम आपसे पूछ रहल बानी। लेकिन काहे? काहे कि हमके बच्चा चाहिए। आप मर्द बानी, आप नहीं जानत कि औरत होकर केकरा के कहल जाला। औरत के जीवन के 16 सुख में सिंदूर और संतान
ऐसन बा जेकरा बिना औरत औरत तो हो खेली, बाकी विधवा या बाज। अब हम तोके कैसे समझाई कि हम तोरा से कितना प्यार करेनी। हाथ मत लगाई हमके। प्यार शब्द से हमके नफरत हो गई। पैदा होते ही माई के प्यार ना मिला, बचपन से लेके आज तक बाबूजी के प्यार खातिर तरस गई नहीं, और अब आपके प्यार खातिर तरस रहल बनी। अगर आपके हमसे प्यार रही था आज हमरा गोद में बच्चा रहे, हमके ई ताना सुने के ना पड़े कि हम कबो मां ना बन सके। के देवेला ताना तोके? हाँ? और के कहेला कि तू मां ना बन सकेलू? तो फिर हमार गोद सुन काहे बा? काहे? पुष्पा तू पूरी औरत बाड़ू और तोहरा के बच्चा भी हो सकेला। तो फिर हमार गोद खाली काहे बा? रहू हमरे से दूर दूर काहे रहे नी? माई के कुल के दीपक चाहिए। ऐसे हो आपके दूसरी शादी करावल चाहता है ना? तो आप दूसरी शादी कर चाहता नहीं और ना ही हमरा गोद में बच्चा देवल चाहता नहीं। तो फिर का चाहता नहीं? या तो हमार रंग रूप रवा पसंद नहीं खे आवत, या तो फिर आपके मर्दानगी में कौन खोट बा? पुष्पा! ये हमरा से का अनर्थ हो गई भगवान, का अनर्थ हो गई। खुश रह बेटा, खुश रहो। देखा बेटा, हमरे बात पर जरूर सोचिए। अरे का हो बहिन, तोहार बेटा दोसर शादी खातिर तैयार भइल की ना? हे भगवान, हम तारा के का बताई? जब तक वो करमचली मरी ना तब तक की जोरू के गुलाम शादी खातिर तैयार होकी का? अरे बिंदिया, दुनिया में हर चीज के उपाय बा। का मतलब? अरे जौन बाग में फूल ना खिलेला तो समझदार माली ओकरा के उखाड़ के फेंक देवेला। हम कुछ समझली ना। अरे पतो के मार के जला द। अरे दुनिया में कितना बहू मरेली, एक और सही। अच्छा खत्म ना कर दे तो हमारा नाम बिंदिया
हमार बहुरिया अपने आप के आग लगा ले बिया। अरे का भइल चाची, कोनो बात बा का? हमार बहुरिया अपने आप के आग लगा ले बिया। का भाई बहन जी? हमार बहुरिया अपने आप के आग लगा ले बिया। घबरावा ना, तसल्ली रखा। तोहार पतोहू बच गई, हाई देखा। कार्य करम चली अपना मरे के दोष हमरा कंधा पर काहे के लगावे के चाहता रिस? मरे के बाद अपन नैहर में जाके मर। लेकिन माई आप ऐसे काहे कहीं नहीं, हमके काहे मारना चाहता नहीं? तमाशा खत्म हो गइल बा, जा तू लोग। माई आप ऐसे काहे कहल चाहता नहीं? कल मुही ते हमरा के बदनाम करके चाहता रे। जो निकल यहाँ से, निकल। माई हम आपके हाथ जोड़ता नहीं माई, हमार कोनो गलती नहीं है। हाथ मत लगा हमरा के। जो निकल, निकल ही जैसे। बाकी माई हमारे का दोस्त बा, हम कहवा जाए? ससुराल के दहलीज के बाहर बहू के कोनो जगह ना होला। वो यहाँ डोली में आवेली और अर्थी में जाली। मरबे तब नु अर्थी पड़ जेबे। हाँ जो जाके कोनो कुआं में डूब मर। जो बाजी ना माई हमके घर से मत निकाल। अरे जो ना, जो अपन मनु शकल हमरा के मत दिखाओ और दोबारा लौट के मत आई जा। माँ हाँ? माँ का भइल बेटा? हमार मन बहुत घबरा था। अब ऐसा लगता है कि पुष्पा बहुत तकलीफ में भी है। अरे बाबू, एमा घबराए की कौन बात बाटे? देखा सुना एगो काम करी, काल रक्षाबंधन बा ना? हाँ तो तू एक काम करिया, सवेरे उनकरे के घर चली जाइया। हाँ राखी भी बंधा लिया और ओकर हालचाल भी पूछ लिया। का ठीक का तानी ना? हाँ घबराए की जरूरत नहीं के, एकदम घबराए की जरूरत नहीं के। आराम से सुत जा, आराम से सुता। करे ते अभी तक जिंदा बरे? हाँ माँ जी, दुनिया के हर सास अपना बहू से जोन चीज का इच्छा रखेली, आज वो हम आपके सौंपे आइल बनी। का लावा ले अपन पोता, लावा हमार पोता। ही हमार कलेजा के टुकड़ा आ गई पोता। माँ जी, जाने अनजाने में हमरा से कोनो भूल हो गई के तो माफ करो। अरे गीता, ए सुनीता, देखा देखा हमार पोता आ गई। अरे भाई, अरे बेटा तू आ गईला। है देखा पोता, तू बाप बन गईला।
हमार पोता। पुष्पा अब दर्द ना पुष्पा सहाए, पुष्पा केकरा से हम पुष्पा दिखाए, सब रिश्ता पुष्पा टूट गए, केकरा के का बताए, ओकरे से डोर टूटल, ओकरे से डोर टूटल, जेकरा से जुड़ल नाता। पुष्पा पुष्पा हाँ खोला पुष्पा पुष्पा ना पुष्पा तू हमरा के छोड़ के ना जा सकेलो पुष्पा काश अब तो हर बात ना बनने होती तुम्हारे मौत के हम जिम्मेदार बानी हम गुनहगार बानी पुष्पा अपन कुलदीप देखे तू खुद बुझ गए पुष्पा अरे रोला से मरल आदमी जिंदा थोड़े हो जाई। अरे अभी तार उम्र का भइल बा, पोता मिल गई तो दोसर बहू मिल जाई। माई बस कर माई, तू भी पुष्पा के मौत के कम जिम्मेदार नहीं खू। तो आज पोता के चाँद में हमार पुष्पा के चाँद चल गए। पुष्पा सुन ले बानी कि मैके से केहू नहीं खे आवत। पुष्पा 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 बहन आज राखी के दिन तो कम से कम इंतजार कर ले तू। हमार कलाई सोना छोड़ के चल गए लो। कैसे साँझ बेहाल हो, कैसा रेता बेटी पर आए, भूलब कैसे भाई के दुलार हो। भैया आग देवे खातिर जंगल से लकड़ी ले आई। ठीक बा लेके आओ था। अरे मदन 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 कहाँ भइल रे? कहाँ भइल? तू क्या हुआ? अरे हम नरेंद्र रे मदन तोर दोस्त। नरेंद्र हमार दोस्त? हाँ अरे पगला, अरे ई का हाल बना ले रे बड़े। अरे भाई ना पगला तू इतना दिन कहाँ रहला? एक्सीडेंट में था हम बच गए नहीं, लेकिन हमार याददाश्त चल गए रहे और घर चल के बचा। यहाँ शमशान में भटकता नहीं, यहाँ चिता जला के खुद के जिंदा रख ले बनी। बाकी तू यहाँ
कैसे? अरे अरे विधाता कैसन कैसन खेल दिखा रहल बा, कैसन कैसन खेल दिखा रहल बा। अरे जौना बेटी के तोर गोद और पालना नसीब ना भइल, आज तोरे शमशान के चिता पे सुतल बिया चिता पे। कहा हमार बेटी? हमारा चल चल पगला चल। बेटी खोल बेटी, देख तोर बाप खड़ा बा। अरे बेटी तू अभागन नहीं को। अरे कसम तो हम खैले रहनी, निभौलू तू। अरे बाबू बस एक बार हमरा के माफ करता, तेरा सामने हाथ जोड़ता नहीं। ये अभागा बाप के माफ करता बेटी। अरे अभागा तू ना, हम रहनी कि हम अपन बेटी के सामने कसम खैनी कि तोर सकल का न देखा। तू कहले रहलू कि बाबूजी अगर हम मर जाए नु, हमरे लाश पर नैहर के चुनरी ओढ़ा दिया। हमरा बेटी के लाश पर तो ओढ़ावे खातिर नैहर के चुनरी नहीं के, लेकिन तोरी अभागा बाप के पास फाटल चीटल गमछा करे के नैहर के चुनरी समझ के ओढ़ला। करे के नैहर के चुनरी समझ के ओढ़ला। ससुर के बेटी बनब हमरा बेटी संभाल भाई अपना के, तो हमने के छोड़ के चल गए। हमरा के माफ करता, संभाल मैंने अपना संभाला हमें बहन पर लकड़ी मत रखा। याद आई भैया के अपना खोतवा छोड़ी के चिराई चल देली अब ससुराल।